तुसें सारें गी अज्ज एहो गलान दी लोड़ ऐ, "प्रभु, अपनी मर्जी तो मिगी बनाओ। एह् नेईं कि मिगी दो, मिगी दो, मिगी दो, मिगी बनना ऐ, कन्नै मिगी ओह् बनना ऐ, मिगी एह् चाहिदा ऐ, मिगी ओह् चाहिदा ऐ। कन्नै जे तुसने मिगी एह् नेईं दित्ता, तां तुस मिगी उन्ना नेईं चांह्दे जिन्ना तुस कुसै होर गी चांह्दे ओ ना।" प्रभु, में इत्थै हां, तुस जेहो जेहा चाह्न्ने ओ, ओहो जेहा मिगी बनाई दो। कन्नै में तुसां तो जेह्ड़ा मंगेआ हा, जे ओह् गलत ऐ, तां तुस ओह् मिगी ना दो। आमीन। कैंह् कि एह् तय ऐ कि दुनिया च तुआकी सब तो प्यारी जगह ओह् लग्गी, जिस दे आस्तै प्रभु ने तुआकी कदें चुनेआ ही नेईं हा। तुसां बुरा ख्वाब आखदे ओ, तां बुरा बर्ताव एह् ऐ कि एहो जेहा कुछ करना जेह्दे च तुं'दे आस्तै अनुग्रह निं ऐ। मेरी सेवा मेरे आस्तै मुश्किल निं ऐ, कि'यां कि मिगी इसदा वरदान मिलेआ ऐ। में इत्थै खड़े होई के अगले 4-5 घंटे तक तुआकी सखाई सकनी आं, कन्नै मिगी बिल्कुल बी पता निं होंदा ऐ कि मेरे मूंह तो अग्गें केह् निकलगा, पर मिगी फिकर निं होंदी, कि'यां कि जानदी आं कि प्रभु मेरे कन्नै हन। कन्नै तुसां केह् चाह्न्ने ओ कि डाक्टर पॉल दी तरह में तुसां पर कोई प्रयोग करां? तुसां नेईं चांह्दे ओ कि में गावां? में हमेशा होरें तो अलग तालियां बजानी आं। तां डेव इ'यां करदे हन। कन्नै जिसलै में पूजा सभा च तालियां बजांदी आं, तां में होरां गी दिक्खी के कोशश करनी आं कि उं'दे कन्नै तालियां बजाई सकां। पता निं कैं, पर लक्ख कोशश दे बाद बी मेरी तालियां बेसुरियां होंदियां हन। मिगी लगदा ऐ कि में उन्हां लोकां चों आं जेह्ड़े हर गल्ल दूजेआं तो जरा हटी के करना चांह्दे हन। ओ, प्रभु बड़े खरे हन। तां मिगी देओ कन्नै बनाओ। तां एह् मेरा छोटा जेहा सनेहा। चला, जे तुस अज्ज इत्थै ओ कन्नै अपने भ्राऽ जां भैन तो जलदे ओ, जे तुं'दे पर भ्राऽ जां भैन ने तुसां तो ज्यादा कामयाबी पाई ऐ, उन्हां दी काबलियत तुसां तो ज्यादा ऐ, ओह् तुसां तो ज्यादा अमीर हन, तुसां दे मां-प्यो तुसां तो ज्यादा उन्हां गी चांह्दे हन, बगैरा बगैरा, तां तुस उसी पर जित्त कैं निं पांदे? खैर, एह् खरी गल्ल निं ऐ, एहो जेहा निं ऐ, कन्नै ओहो जेहा निं ऐ। अस नेईं समझदे प्रभु जो करदे हन, ओह् कैं करदे हन, ना अस एह् समझदे हन कि लोकां दे अंदर केह् चला दा ऐ, चाहे ओह् बाह्र तो किहो जेहा बी होन, लोकां दे हल ओह् सब कुछ होई सकदा ऐ जेह्ड़ा तुस चांह्दे ओ, पर फिरी बी ओह् खुश निं रेही पांदे। में अपने जीवन च मेरे शौहर जेहा सब तो स्थिर, सुखी कन्नै संतुष्ट बंदा अज्ज तक निं दिक्खेआ। इसदा कारण एह् ऐ कि ओह् जानदे हन कि उन्हां गी कुसै आस्तै चुनेआ गेआ ऐ कन्नै कुस आस्तै नेईं, कन्नै ओह् प्रभु दे अनुग्रह दे बाह्र जीन दी कोशिश बिल्कुल बी नेईं करदे हन। ओह् प्रभु दे आज्ञा दे अनुसार जींदे हन। आमीन। छोटे भ्राऽ दा पाप बेशक मामूली निं हा, पर बड्डा भ्राऽ खोई चुकेआ हा। इकदम अपने छोटे भ्राऽ दी तरह, इत्थै असां दे दो तरीके दे खोई जाना दिखदे हन। इक अपने आप च खोई गेआ, कन्नै दूजा अपनी धार्मिकता च खोई गेआ हा। में एह् निं गलाया कि ओह् प्रभु दी धार्मिकता च खोई गेआ हा। ओह् तां खोई गेआ हा अपनी धार्मिकता च। ओह् तां खोई गेआ हा अपनी धर्मपरायण धार्मिक सोच च। ओह् खोया हा अपने सत्कर्मां च। जिस पल अस दूजेआं दी बुराई करदे आं, उन्हां गी नीचा दिखांदे आं, उस पल जानी लियो कि सोच बदलनी ऐ। इक बंदे ने गलाया कि ओह् अपनी बीवी गी मेरी सभावां च भेजदा हा सोच बदलने आस्तै। अज्ज तुसां चों किन्ने अपनी सोच बदलने दी उम्मीद रखदे हन? जे तुसां नेईं चांह्दे, तां मिगी आपूं ही एह् सखाना होग। में खुश आं कि प्रभु ने मिगी सखाने आस्तै चुनेआ ऐ, कैंह् में सिद्धी रेहां। एह् जरूरी ऐ। बड़ा पुत्तर अपनी हालत दे प्रति अन्ना बनेआ हा। में चांह्दी आं कि तुस एह् हिस्सा ध्यान तो सुनो। जेह्ड़ी सोच उसदे बड़े भ्राऽ च ही, ओह् ही बड़ी भयानक कन्नै छलावा सोच ही, जिसने उसगी अपने प्यो तो अलग कीता हा। जिसलै असां च एह् धार्मिक प्रवृत्ति होंदी ऐ, तां असां आपूं गी होरां तो बेहतर समझदे हन, कि'यां कि असां अपनी नजरां च स्हेई होंदे हन। बाइबल साकी सिखांदी ऐ कि एहो जेह् लोकां दे आस्तै असां प्रार्थना करिए कन्नै उन्हां गी दया दखाई के उं'दी आत्मिक बढ़ोतरी दी फिकर करिए, नेईं तां एह् सोच साकी प्यो तो अलग करी देंगी कन्नै असां उस तो अग्गें निं जाई पांगे, कन्नै एहो जेहा ओह् कदें निं चांह्दे। असां पढ़गे लूका 18 कन्नै उसदी सोच पर जरा ध्यान देओ। एह् सोच बड़ी दगाबाज होंदी ऐ, कि'यां कि जिस कुसै च ओह् होंदी ऐ, ओह् एह् कैंह्दे निं मनगा कि ओह्दे च होऐ, कन्नै एह् सच्चाई जानी लेओ कि पैह्लां केई सालां तक, मतलब, प्रभु दे कन्नै मेरा सुच्चा रिश्ता जुड़ने दे बाद, केई सालां तक सेवकाई करन दे बाद बी में पैह्ले दर्जे दी इक धार्मिक फरीसी ही। कन्नै जे तुं'दा एह् बंधन निं टुट्टेआ, जे ओह् इ'यां ई बनेआ रेहा, तां में गलांगी कि अपने आस्तै ना सेही, पर कुसै होर धार्मिक मनुक्ख दे आस्तै तुस एह् सीडी खरीदो। कन्नै जे साढ़ा एह् बंधन निं टुट्टेआ, तां प्रभु कदें साढ़ा उपयोग निं करी पांग। एह् दिक्खना बड़ा ही अनोखा होंग जिसलै कोई बी आदमी जां जनानी सारी महिमा सिर्फ प्रभु गी दिंगे, जो में गलाया, उसगी गौर ते सुनो। दुनिया एह् दिक्खने आस्तै तरसी गेई ऐ कि प्रभु उस जनानी जां आदमी दे जरिए केह् करगे, जेह्ड़े सारी महिमा प्रभु गी दिंगे। कि'यां के जिसलै असां अपने आस्तै महिमा लैंदे हन, तां प्रभु साढ़े जीवने च कम्म करना छड़दे हन। प्रभु दे आस्तै एहो जे बंदेआं गी तुप्पना मुश्किल हुंदा ऐ, जेह्ड़े प्रभु दे बिना कुछ निं करी पांदे, पर प्रभु दे द्वारा बेशक सारा कुछ करदे हुंदे हन। कन्नै जि'यां कि में अज्ज सवेरे दी सभा च गलाया कि में पिछली बारी अपनी सभा च तुआकी जेह्ड़ा कुछ सखाया हा, उन्नी गल्लां गी असां विस्तार तो सिखगे। मेरे अल नम्रता दे बारे च एंड्रियो मोरे दी इक कताब ऐ। मिगी निं लगदा कि में ओह् कताब घट्ट तो घट्ट साल च इक बारी पढ़ने तो चुक्की होआं। पैह्ली बारी में उसगी पढ़ेआ, कन्नै मेरे दिलै दे टुकड़े होए। मिगी कोई अंदाजा निं हा कि मेरे च किन्नी धार्मिक सोच भरी दी ही, कन्नै मेरी अक्खां खु'ल्ली गेइयां जे असां च धर्मपरायण सोच ऐ, तां उसदे कारण असां होरां गी सतांगे, कन्नै उं'दी कमजोरियां कन्नै भुल्लां दे कन्नै असां बड़ियां बेचैनी तो पेश आंगे, पर अपनी कमी निं दिखगे। मेरी खासियत एह् ऐ कि में बड़ी तेज आं, कन्नै इस आस्तै में उं'दे कन्नै सख्ती तो पेश आंदी ही, जेह्ड़े मेरी तरह तेज कम्म निं करदे हे। कन्नै मिगी केई सालां तक सिक्खना पेआ कि सारे लोक मेरे साहीं निं होई सकदे। कन्नै में जेह्ड़ा बी करदी ही, ओह् सिर्फ प्रभु दी दया कन्नै अनुग्रह दे कारण हे। कन्नै जे प्रभु ने मिगी वरदान दित्ता ऐ कि में हर कम्म तेजी तो करां, तां इसदा कारण एह् ऐ कि प्रभु ने मिगी जिस आस्तै चुनेआ ऐ, उस आस्तै एह् ऐ जरूरी। पर हर कोई मेरी तरह निं होई सकदा। कन्नै लोकां दे कन्नै सख्ती तो पेश आन दे बजाए, कि तुआकी कल दा सनेहा याद ऐ? मेरा जुआ अपने उप्पर उठाई लेओ। कन्नै मेरे तो सिक्खो, कि'यां कि में नम्र कन्नै मनै च दीन हां, में सख्त, कठोर कन्नै जालिम निं आं। यीशु ने गलाया, एह् उस गैह्‌री आंतरिक सोच दे बारे च ऐ। लूका 18 आयत 9, उसने उन्हां तो एह् दृष्टांत आखेआ, जेह्ड़े अपने उप्पर यकीन रखदे हे कि असां धर्मी हन कन्नै दूजेआं गी नीच जानदे हे। ओह् आपूं गी धर्मे कन्नै प्रभु दी नजर च स्हेई समझदे हे। एह् लोक ओह् सारे लोकां गी नीच समझी के उन्हां गी बेकार गलांदे हे। हुन असां मसीह दे खून दे द्वारा धर्मी हन। पर ओह् ज्ञान जिस च साढ़ा मेल प्रभु तो होया ऐ, उस दे द्वारा साकी होर बी नम्र होना चाहिदा ऐ। ओह् बोले, "हे मनुक्ख, आपूं गी अपने च धर्मी समझदा ऐ, इस आस्तै दूजेआं गी नीच कन्नै तुच्छ समझदा ऐ।" दो बंदे मंदर च प्रार्थना करन गए। इक हा फरीसी कन्नै दूजा हा चुंगी लैने आह्ला। इक धार्मिक हा, दूजा पापी हा। एह् गलाई सकदे ओ कि इक छोटा भ्राऽ हा कन्नै दूजा उसदा बड्डा भ्राऽ हा। कन्नै ओह् फरीसी जेह्ड़ा बड़ा धार्मिक हा, बनावटी धार्मिकता तो उत्थै खड़ा होया। में इसदा मूल अक्खर तुप्पेआ, तां इसदा मतलब एह् कि इक एहो जेही सोच जेह्ड़ी तुसां पर हावी होई जाए, कन्नै तुं'दी भाव भंगिमा कन्नै वाज तो आपूं गी प्रकट करे। आ प्यो, प्रभु दा गुणगान होए। Hallelujah, hallelujah. में बनावटी धार्मिकता सही निं सकदी। इस तो लोक पखंडी बनदे हन कन्नै प्रार्थना दे दौरान उं'दी आवाज बदलदी ऐ। मिगी याद ऐ कि में इक चर्च च जांदी ही कन्नै उत्थै इक जनानी बड़ी खरी ही, पर जिसलै ओह् प्रार्थना करदी ही, ओह्दी आवाज बड़ी बदली जंदी ही, जि'यां, "ओ, सच्चे प्यो", तां ओह्दी आवाज बदली जंदी ही। कन्नै मिगी ओह् पसंद निं ही, कि'यां कि में बी ओह्दे प्रभाव च आई गेई ही। एह् केह्, तुस कुसे प्रभावत करा दे ओ? में आं प्रभु, तुआकी चांह्दी आं। में तुं'दे ने प्यार करदी आं, तुस नोखे ओ। ओह् प्रार्थना करन लग्गेआ, मिगी एह् पसंद ऐ। वचन 11, ओह् बनावटी धार्मिकता तो खड़ा होई के अप्पू तो प्रार्थना करन लग्गेआ। ओह् प्रभु तो गल्ल निं करा दा हा, असल च ओह् अप्पू गी ही प्रभावित करन च लग्गे दा हा। समूहिक प्रार्थना दे दौरान तुसां ने मसूस कीता कि तुस इसी कोशिश च ओ कि सारे तुंदी प्रार्थना तो प्रभावत होन, जिसदे कारण प्रभु दा ख्याल तुआकी आएगा ही नहीं। एह् के गल्ल होई कि कित्थे मैं कल ही एहो जेही आं जेह्ड़ी कबूल करे कि मैं बी कदें एहो जेही गल्ल करदी ही। कन्नै उसने इस तरीके ने गलाया, "प्रभु, तेरा शुक्रिया होए कि मैं दूजे मनुक्खै जि'यां निं आं।" केई बारी दूजेआं दी गलतियां दे बारे च सुनी के असां गलांदे हन, "मैं एहो जेहा कदें निं करदी, मैं सचमुच एहो जेहा निं करदी।" कन्नै तुस फिरी गलांगे कि "मैं बिल्कुल एहो जेहा निं करदी।" ओ। तुस सोची निं सकदे कि तुस उं'दी जगह होंदे तां केह् करदे। तां हुन अस सारे एह् जानदे आं कि प्रभु दी रूह दे मार्गदर्शन दे कारण ही अस एहो जिहियां भुल्लां तो बचदे हन। पर जे कुछ पल दे आस्तै प्रभु ने अपना हत्थ असां तो दूर कीता तां पता निं असां केह् करगे। इस आस्तै होरां गी पाप च दिक्खी के एह् मत गलाओ कि "मैं निं करदा।" भरोसा करदे ओ, सुना दे ओ, ओ, मैं तां मजाक करा दी ही। एह् मेरा हुन तीजा सनेहा ऐ। धर्मपरायण सोच। प्रभु, तेरा शुक्रिया कि मैं दूजे मनुक्खें जि'यां निं आं। लुटेरे कन्नै चोर कन्नै दगाबाज। ओह् दिक्खा दा हा कि ओह् केह् गलत करा दा हा, कन्नै ओह् जेह्ड़ा गलत करा दे हे, ओह् स्हेई निं हा। पर उ'न्नै एह् निं जानेआ कि प्रभु दी नजरां च उसदी एह् सोच उं'दे सारे पापां तो बी ज्यादा घिनौनी कन्नै बदतर ही। केह् मुमकिन ऐ कि कोई पाप करा दा हो कन्नै उसी पाप दे प्रति सारी धर्मपरायणता कन्नै आलोचक सोच असल च उस पाप तो बी घिनौनी होए? मैं इस मुद्दे पर गैह्रा अभ्यास कीता ऐ। एह् असल च उस पाप तो बी ज्यादा घिनौनी ऐ। मैं इस पर गैह्रा अभ्यास कीता ऐ। कि'यां कि मैं इक एहो जेहा मनुक्ख आं जेह्ड़ा चांह्दी आं कि एह् सब होए। कन्नै एह् दस्सने च मिगी बड़ी खुशी मिलदी ऐ कि तुस गलत ओ। इक गल्ल होर, उन्हां वचनां तो मेरा इक राज जुड़ेआ है। मत्ती 11 दे उन वचनां गी मैं कल ध्यान तो पढ़ेआ, "मेरा जुआ अपने उप्पर उठाई लेओ कन्नै मेरे तो सिक्खो, कि'यां कि मैं नम्र मनै च दीन हां। मैं सख्त, कठोर कन्नै जालिम निं आं।" मैं उन वचनां गी इक पर्ची पर लिखेआ कन्नै अपने पर्स च रक्खी लेआ। कल्ले जिल्ले बी मैं ओह् घिनौनी धार्मिक सोच अपना फन कढदी, तां मैं उन्हां गी कड्ढी के पढ़ी लैंदी। कि'यां कि मेरी परवरिश इक सख्त, कठोर कन्नै जालम बंदे ने कीती ही, जेह्ड़ा सब दा आलोचक हा, कन्नै उन्हां तो मिगी केई बुरी आदतां बी मिलियां। मेरे ना चांह्दे होए बी एह् होएआ हा, तां जे तुस इक धार्मिक आलोचक ओ, जे तुसां च एह् सोच ऐ कि तुस अप्पू गी होर सारे लोकां तो काफी बेहतर समझदे ओ, कन्नै तुसां गी एह् गल्ल बड़ी खलदी ऐ, मतलब तुस सारे गलांगे कि मैं एहो जेहा निं आं। तां तुस कुस्सी अपनांदे ओ, कुस्सी ठुकरांदे ओ, कुस तो बचदे ओ? तुस गरीबां तो कि'यां पेश आंदे ओ? कन्नै जे तुस गरीब गी लियाई के तुंदी बगल च बठाई दित्ता जाए, तां केह् करगे? तुसां च कुछ लोक उट्ठी के चली जांग। उत्थों उट्ठी के चली जांग कन्नै। खैर, पॉल स्कैनल दे चर्च दे कुछ लोकां ने आई के सिद्धे उन्हां गी आखेआ, "साकी एह् गरीब लोक इत्थै निं चाहिदे आं, पर यीशु तां खासकर दुष्ट पापियां दे आस्तै आए हे।" चर्च च सब तों गलत गल्ल एह् ऐ कि अस सारे इत्थै त्यार बेही जंदे हन, अपने सोह्ने कपड़ेआं च, सोह्ने मूंह दे कन्नै, कन्नै असां प्रचारक गी अपने आस्तै इन्ना बिजी रखदे हन कि उसगी बाह्र जाई के कुसै गरीब दी मदद करन दा मौका ही नेईं मिलदा। असां उसगी अपने आस्तै चाह्न्ने हन, इस आस्तै अस औंदे रैंह्दे हन, औंदे रैंह्दे हन। खैर, पैस्टर मिगी बगैर कुछ आखे मेरे अग्गें तो निकली गे। अज्ज सवेरे तो मिगी बड़ा अजीब लग्गे दा है। उम्मीद ऐ कि कोई मुसीबत ना होए। तुसां चों किन्ने मनदे हन कि प्रभु गी एहो जेह बर्ताव तो नफरत ऐ? कन्नै एह् सुनेहा मैं कैं दिंदी आं? कि'यां कि मैं इस मुद्दे पर पूरी कताब पढ़ी ऐ। तुसां इक गल्ल जानी लेओ कि जे तुस इस बर्ताव पर हावी निं होए, तां ओह् तुसां पर हावी होई जांग। लोक पुछदे हन कि मैं केह् करदी आं। मैं अपना काफी समें सिद्धे चलन च बतानी आं, कि'यां कि जे मैं खड़ी होई के तुआकी होर सारियां गल्लां सखान दी कोशिश करगी, जिन्ना कि मैं कदें निं करदी, तां सब तो बड्डी पखंडी आखी जांग। मैं नम्रता पर काफी पढ़ेआ ऐ, मैं माफीनामे पर काफी पढ़ेआ ऐ, बड्डे पुत्तर कन्नै छोटे पुत्तर पर बी मैं काफी कुछ पढ़ेआ ऐ। कन्नै लगातार मेरी कोशिश रैंह्दी ऐ कि मैं उस बड्डे पुत्तर दी तरह ना बनां, जेह्ड़ा दूजेआं गी दिक्खी के अपनी नक्क सिकबुड़दा हा, कन्नै उन्हां गी नीच मनदा हा। दुख एह् ऐ कि साकी पता लग्गे, इस तो पैह्लां ही ओह् असां पर हावी हुंदा ऐ। ओह् फरीसी बनावट धार्मिकता तो खड़ा होया, मिगी खुशी ऐ कि मैं होरां जेही नेईं आं। वचन 12, मैं दो बारी व्रत रक्खे दा हा। मैं अपनी कमाई दा दसवां हिस्सा दिंदी आं, चर्च हमेशा जांदा आं, मैं इक खरा प्रवेशक आं, मैं समूह गान च आं, मैं ऑस्टर दे समूह च आं। मैं बिल्कुल उसदे बक्खी बौंह्दा आं। ओ सुना, मैं उत्थै गेई ही, दिक्खो मिगी। याद ऐ, जिसलै मेरा नांऽ चर्च दे पार्किंग बोर्ड पर आया, तां मैं बड़ी खुश होई ही, कि'यां कि मैं उं'दे कर्मचारियां चों इक ही, कन्नै मेरा नांऽ कुर्सी पर हा। गलियारें तो दूजी कुर्सी पर मेरी कुर्सी बस मेरी ही। पार्किंग दी जगह बी मेरी ही। मेरा नांऽ ऑफिस दे दरवाजे पर हा। पर मैं उत्थै गेई कन्नै मेरी हालत बड़ी दयनीय होई गेई। मैं सोचेआ कि मैं बड़ा अहम कम्म करा दी ही। हर कोई सोचे दा हा कि मैं बड़ी म्हत्तवपूर्ण आं, पर मिगी सुअर बारे च जाई के तकलीफ चक्कनी पेई। कन्नै फिरी मैं गलाया, "प्रभु, मिगी बनाओ अपनी मर्जी तो। एह् सारियां गल्लां मेरे आस्तै कूड़े दी तरह हैन।" प्रेरित पौलुस ने केह् आखेआ? "मेरे अल सब है, मैं तां फरीसियों दा फरीसी आं, कन्नै मैं सब तो उच्चे दर्जे दी शिक्षा पाई ही। मैं बेहतरीन घराने तो हां, मैं एह् हां, मैं ओह् हां, मैं एह् गलांदा हां, पर एह् सब मेरे आस्तै कूड़े समान ऐ। तुआकी कन्नै तुंदे दोबारा जन्म दा समर्थ, जेह्ड़ा मरेआ होएआ के बी जिलांदा ऐ, उसगी जानने दी तुलना च बाकी सारियां गल्लां मेरे आस्तै नुकसान हन।" मिगी लगदा ऐ कि एह् जानना जरूरी ऐ कि जिन्ना ज्यादा समें असां यीशु दे कन्नै रिश्ता बनान च लगांगे, उन्ना ही कम असर असां पर धार्मिक सोच दा होंग, कन्नै असां सचमुच अपने जीवन दा आनंद उठांगे। जिंजर अज्ज फिरी इत्थै ऐ, तुंदे सवालां गी लेई के, जेह्ड़े आधारित हन धार्मिक सोच कन्नै रुक्खां दे बारे च। हां जी जिंजर, दस्सो। हां जॉयस, पिछली बारी असां ने सारेआं गी जरा इंतजार कराया ऐ इक जरूरी सवाल दे कन्नै, जिसदा उत्तर जानने आस्तै में बेताब आं। कन्नै मेरे कन्नै होर बी बड़े लोकी बेताब हैन। एह् ओह् रेहा, गोशन तो एरियन जानना चांह्दे हन, असी अजादी कन्नै धार्मिकता च संतुलन कि'यां बनाई रक्खिए? कन्नै एह् वाकई इक बड्डा सवाल ऐ, है ना? हां, एह् इक बड्डा सवाल ऐ। में एह् गलाना पसंद करगी कि अजादी कन्नै पवित्रता च असां संतुलन कि'यां बनाई रक्खिए। धार्मिकता कन्नै पवित्रता इक्को जेही निं हन, पर केई लोक जेह्ड़े पवित्र जीवन जीन दी कोशिश करा दे हन, ओह् यकीनन धार्मिकता दा शिकार होई सकदे हन, कि'यां कि ओह् असानी तो उस मकाम पर पुजदे हन जित्थै ओह् कुछ बी करने तो डरदे हन। कन्नै में एह् गलाना चाह्न्नी आं कि इस सवाल दा जवाब देना असान निं ऐ, कन्नै ना ही मेरे अल इन्हां सारे सवालां दे जवाब हन, कि'यां कि इस मामले च में बी रोज कुछ ना कुछ सिक्खे करदी आं। पर इसदी कुंजी साकी रोमियो 7 च असानी तो मिलदी ऐ, जित्थै लिखे दा ऐ, "पर जिसदे बंधन च असां हन, उसदे आस्तै मरी के हुन व्यवस्था तो इ'यां कुट्टी गे, लेख दी पुरानी रीति उप्पर नेईं, बल्कि रूह दी नमीं रीति उप्पर सेवा करदे आं।" तां में एही गलांगी कि कायदे तुसां गी गुलाम बनांगे, ओह् तुसां गी कैदी बनांगे, कि'यां कि शतान दे अल कनून कन्नै कायदेआं दी कोई कमी निं ऐ। मिगी स्हेई गिनती याद निं ऐ, पर में सुनेआ ऐ कि प्रभु ने सिर्फ 10 आज्ञावां ही दित्तियां हन, पर यीशु दे आने दे समें तक उं'दी गिनती बधी गेई, कन्नै ओह् 2200 नियम कन्नै कायदे बनी गे, जिन्हां पर यहूदियां गी चलना हा। तां धार्मिकता, मतलब धार्मिक सोच दे लोकां दे मना च शतान असानी तो जगह पांदा ऐ। उसगी एहो जेहा करना पसंद ऐ, कि'यां कि लोक नियम कन्नै कायदे दे दायरे च बंधी के जांदे हन, कन्नै उं'दे पिच्छे चलन दी कोशश करन च घमंड मसूस करदे हन, कन्नै हर इक खरी गल्ल दे आस्तै, कन्नै अपनी हर इक गल्ल दे आस्तै प्रभु यीशु पर भरोसा करन दे कन्नै इसदा कोई ताल्लुक निं ऐ। इस आस्तै एह् जानना जरूरी ऐ कि प्रभु यीशु दे बगैर असां कुछ निं करी सकदे हैं। यीशु इस आस्तै निं मरे कि साकी धर्म मिले। ओह् इस आस्तै मरे कैंकि प्रभु दे कन्नै साढ़ा रिश्ता जुड़े। फिरी प्रभु दे कन्नै ओह् करीबी रिश्ता साढ़े अंदर पवित्र जीवन जीन दी चाहत जगांदा ऐ। असां इसगी हासल निं करदे, बल्कि रूह तो सेवा करदे आं। तां हुन असां इसगी समझगे तां असां लोकां गी नमीं जिम्मेदारी देई पांग कि ओह् कुसै बी तरीके दे लिखत नियम दा पालन करन दे जिम्मेदार नेईं हन। हर इक संस्था दा अपना नियम हुंदा ऐ, कन्नै जे तुस संस्था ने जुड़े ओ तां बी तुस अपना नियम बनांदे ओ। कसरत बी नियम बनी सकदी ऐ, घर दी सफाई नियम बनी सकदी ऐ। मेरे जीवन च बी इक समें हा जित्थै में घर दी रोजाना सफाई निं करां तां परेशान होई जंदी ही। एह् मेरे घर दा कायदा बनी गेआ हा कि रोजाना सफाई कीती जाए। इस आस्तै लिखेआ ऐ कि साकी नियम दे अधीन रैह्न दी जरूरत निं ऐ। एह् सुनी के लोक डरदे हन। तुआकी केह् गलाना चाहिदा ऐ? जरा दस्सां, 10 आज्ञावां हल्ले पूरियां निं होइयां हन। बाइबल गलांदी ऐ कि प्रभु साकी नमां दिल दिंदे हन। ओह् असां च अपनी रूह पाई के अपना नियम साढ़े दिल च लिखदे हन, कन्नै असां उस सुच्ची रूह दी अगुवाई तो उसगी पूरी करदे हन। अज्ज सवेरे ही कुसै ने मिगी सवाल पुच्छेआ जेह्ड़ा वाकई मेरे दिलै गी छूही गेआ, कन्नै ओह् एह् हा कि में इस मुद्दे च केह् करां? में गलाया, "सुनो, बाइबल च मिगी इस मुद्दे दी कोई जानकारी पढ़न निं मिली। तुसां के प्रभु तो सुनेआ होंग, कन्नै तुसां ओही करो जेह्ड़ा प्रभु तुसां की करन के आखन। एह् स्हेई तरीका ऐ।" में गलाया, "एह् सवाल तुसां 25 लोकां तो पुच्छगे तां तुसां की लग-लग जवाब मिलगे।" दिक्खो, सच्च तां एह् ऐ कि लोक नियम तो बाह्र आना ही निं चांह्दे, कि'यां कि नियम दे अधीन रैह्न च काफी लोकां गी सकून कन्नै शांति मिलदी ऐ। सुच्ची रूह तो चलाए जान दी नमीं जिम्मेदारी उन्हां गी कोई बंधन लगदा ऐ, पर सुच्ची रूह दी अगुवाई तो ही जीवन खुशहाल हुंदा ऐ। ओह्दे च नमांपन हुंदा ऐ, ताजगी हुंदी ऐ। तुसां गी हर कुसै तो अपनी तुलना करन दी कन्नै हर कुसै तो स्पर्धा करन दी लोड़ निं हुंदी ऐ। अपने प्रार्थनामय जीवन च मिगी सुच्ची रूह दी अगुवाई मिलदी ऐ। में कुसै नियम दी आदी निं बनी आं। जि'यां में इन्ना समें प्रार्थना च गुजारगी, कन्नै मिगी तां एह् गलाना ऐ, कन्नै में एह् करगी, फिर में एह् एह् गल्लां गलांगी, कन्नै फिर में ओह् ओह् गल्लां गलांगी, कन्नै एहो जेहियां लोकां गी कोई कमी निं ऐ जेह्ड़े साकी ढेर सारे नियम कन्नै कनून देई सकदे हन। पर सुच्ची रूह दी अगुवाई सब तो बेहतर हुंदी ऐ। इक दिन, एह् कुछ दिन पैह्लां दी गल्ल ऐ, में सुना दी ही, कन्नै में मसूस कीता कि अज्ज मिगी सिर्फ सुनना चाहिदा ऐ। उस दिन में काफी खरियां गल्लां सुनियां, कि'यां कि ज्यादातर वक्त में बोलदी आं, बोलदी आं, बोलदी आं, बोलदी आं। इस आस्तै में चाह्न्नी आं कि इक दिन में प्रभु दे कन्नै समें गुजारां, कन्नै इक दिन बस संगीत सुनां जां फिर कोई होर कम्म करां। सुच्ची रूह हमेशा ताजगी कन्नै सृजनशीलता लेआंदी ऐ, पर तुसां च सुच्ची रूह दी अगुवाई पाने दी चाहत होनी चाहिदी ऐ। कि'यां कि केई बारी असां इसदे आस्तै राजी निं हुंदे कन्नै सोचदे हन कि हुन थोह्ड़े जेह् नियमां दा पालन करदे आं, कैंह् कि एहो जेहा करन तो मिगी खरा लग्गा। पर एह् नियम साढ़ी खुशी छिनदे हन। इस मुद्दे पर बाइबल गलतियों च गलांदी ऐ कि अस रूह दे गुलाम हन, तां अस रूह दे मताबक चलिए। नियम दे मताबक चलने च कन्नै सुच्ची रूह दी अगुवाई दे मताबक चलने च बड़ा फर्क होंदा ऐ, कि'यां कि सुच्ची रूह च अजादी ऐ, कन्नै ओह् साकी आज्ञाकारिता तो वंचित निं करदा, पर साकी प्रेमपूर्ण आज्ञा पालन करना सखांदा ऐ। बिल्कुल ठीक। कन्नै इक बारी फिरी में गलाना चाह्न्नी आं कि एह् गल्लां सिक्खना असान निं ऐ, कि'यां कि इ'नां दा पालन करन दी साकी आदत निं होंदी ऐ। साढ़ी एह् कोशश होंदी ऐ कि अस मुसीबत च ना फसिए, कन्नै एहो जेहा बी नेईं कि एह् साढ़े आस्तै कोई निर्देश निं ऐ। में इ'नां गी नियम दे बजाए निर्देश गलाना चाह्न्नी आं, पर जे तुस सुच्ची रूह दी अगुवाई दे पिच्छे चलगे, तां ओह् हमेशा तुसां गी स्हेई रस्ते पर लेई जांग, कन्नै इसगी स्हेई तरीके तो करन आस्तै एह् जिसदे बारे च असां ने सिक्खेआ ऐ, मिगी यकीन ऐ कि तुसां गी अपने जीवन दे आस्तै स्हेई वचन मिलंग। इस आस्तै प्रभु दे वचन च निवेश करो। इक वधिया गल्ल ऐ जेह्ड़ी तुस अपने आस्तै जां अपने चेते लोकां आस्तै करगे। साढ़े कन्नै रेहो, जानकारी पाओ, कन्नै कल फिरी मुड़ी के गल्ल करगे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्ते, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।